मधुकर महाराज। ओके। जे जे आपणासी धावे ते इतरासी शिकवावे। वा। शान करून सोडावे। सकळ जन। सकळ जन। भजने कंती म सुरुवातीन को राजू। वा। प्रेम मळच, प्रेम। हावनी। भजने कंती दया मळच। वा, वा। अन भजनेरो मूळ काई छ? हाव। भजनेरो मूळ छ दया धर्म का मूल है। वा, वा। पाप मूला बीमार। जरूर। तुलसी दया न छोड़िए तो। जब तक है घट में प्राण। भजनेरो मूळ छ ऊ। अन जत्ताडी हम वो मुळे पर जावा कोनी। वा रे वा। वतेताणू भजनेर पाईन कळेवाळ छेनी। अरे भजनेर टकडा पडेवाळ छेनी। पडेवाळ छेनी। हा। फार सुंदर बोले आम्हाला। वा, वा। केर गणगोत भिया, केर सगे भाई रे। हा, सोबते मायनी कोई। सोबते मायनी कोई। कोई आयवाळ छेनी। हा। आया वैसो जाएगा राजा रंक फकीर। वा रे वा। कितने सिंहासन चढ़ बैठे। कितने पहने जंजीर। कितने पहने जंजीर। ये जीवनेर माईती काई करन जायेर छ। वा रे वा। क्या लेकर आया था जगत में? क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था जगत में। हाथ पसार के जाएगा। मुट्ठी बांधन आयचा। हात पसारन जायवाळा छा। हाव। वा। भजनेर माईती काई करलेर छ। हाव। ई जतेताणी हम शिकानी। वा, वा। वतेताणू जीवनेर माई परिवर्तन। पडेवाळो छेनी। वेवाळो। छेनी। छेनी। करन संत के, अटपट बानी साधु की। फटकन लिखा न जाए। जो आदमी लिख लिया उसकी खटपट भी मिट जाए। जीवने माई खटपटच मिटालेर बी। वा रे वा। जीवने माई अंधारो मिटालेर बी। हा तो। तो संत के राजू, संत संगत में लाभ धनेरा। जन्म जन्म का ठे अंधेरा। कोई कोनी लागे, टेंशन मत ले तू। जीवने माईरो अंधारो मिटाये सारू। वा, वा। भजन छ। हा। अन वो भजन कीधो कोण? वा। वो भजन कीधो सेवा भाया। जेठालाल महाराज। वो भजन बामनलाल महाराज कीधो। हा, सुका भाया कीधो। सुका भाया कीधो। वा रे वा। अन वो भजन करता करता रामराव महाराज। हा, चलो गो। चले गो। वा रे वा। पण आपण गीत बोल रे साहब, महाराज कोनी। हा। गीत कोनी बोल रे हम। वा। गीत तो छोरी बोलच, छोरी। हा। भजन बोल रे छ आपण। वा रे वा। बरोबर छ? हा। पण भजनेर जात काई छ? वा। ई जत्तानी कळ कोनी। शाबास। भजनेर जात काई छ? काई छ? हा। प्रेमाविन भजन। वा रे वा। नाकाविन मोती। अर्थाविन पोथी। वाचुनी काय? वाचुनी काय? वा रे वा। बरोबर छ? जरूर। जर नाकेन मोती सोबती बी। हा तो। तो नाकेन हरकत। हा, छेनी। छेनी। वा रे वा। बरोबर छ? हा म्हणे। कारण भजनेन भजन सोबतो बी। वा तो। बोलेन हरकत छेनी। हरकत छेनी। छेनी। वा। कारण संत ऊ भजन बतावच। हा। आणि वो रस्ताती आपण आब जायवाळा छा। जायवाळा छा। हा। आना मोनारी लागच रे। आना मोनारी लागच रे बा। कुवा उपरली काट आना मोनारी। वा। आना मोनारी लागच रे वाट। वा, वा, वा। कुवा उपरली काट रे रे। आगे ती बाबा। राजू, आंगेतीच कुलो न लारतीच बावडी। वा, वा। राजू, आओ। आंगेती कुलो छ। लारतीच बावडी। हा बा। वा रे वा। आणि वची वचामे दिवलो बळरो छ। दिवलो। बळरो छ। कारण संत के। हा। हा। ज्योत में। हा। ज्योत समावे। वा रे वा। तर तनु वो ज्योतेर माई। ज्योत समायनी। ज्योत समायनी। वा रे वा। वो तनु भजन। कळेवाळो छेनी। कळेवाळो। छेनी। छेनी। हा। कारण। आओ। भजनेर। वा रे वा। पायंडे पुत्रेर बी येतो। शाबास। हा? हा बा। एक पुत्र। लागच। वा रे वा। काई बणू लागच? फूल बणू लागच रे। फूल, फूल बणू लागच, फूल। वा रे वा। हा। हा। राजू। आओ। जाई जुरो फूल। देवेन चढच। झेंडूरो फूल। देवेन चढच। गुलाबेरो फूल। देवेन चढच। नक्की? हाव। मोगरारो फूल। देवेन चढच। हा बा। कमळेरो फूल देवेन चढच। राईट। हाव। हा बा। बेसरमेर का चढेनी महाराज? वही तो फूलच छ। वही तो फूलच छे नी? हाव। काई फूल छे काई? छ। का चढेनी? हाव। उ चढच। केन? मोठे मडबापून चढच। मोठो मडबापू म्हणजे? डुकरेन फूल चढच। म्हणजे, म्हणजे? ओ भाई, डुकर सोवच कच बहानू केते ते लोक। अरे फूल बण। हा, मोगरारो तरी बणेस। फूल बण। जाई जुईरो बणेस। फूल बण। झेंडूरो तरी बणेस रे भिया, कतीतरी कामी लागेस। हा बा। वसो बणेस। तू कतीतरी कामी पड। हा, वसो तरी रेस। हा बा। वा रे। पण फरक अतराच छ। हा। देव पायाशी गेलो। माझा मीच देव झालो। राजू, आओ। टोकणो पाणी छ, पाणी टोकणेम छ। टोकणेम पाणी। काई को तू? टोकणेम पाणी। टोकणो कत छ? घरेम। घर कत छ? तांडेम। तांडो कत छ? तालुकाम। तालुका कत छ? जिल्हाम। जिल्हा कत छ? महाराष्ट्रेम। महाराष्ट्र कत छ? भारतेम। भारत कत छ? जगेम। जग कत छ? टोकणेम। टोकणेमच छ। हा। वा। जुये काळेर चकी भा। हा, वा, से पिसारेचा। पिसारेचा। वा रे वा। हे माईती बार निकळे करता। हा। संत के, करा रे बाप बांधव साधन हरीचे। ज्यांनी करणी छे करू लखा। जेणे नव्हे जन्म यमाची यातना। ऐसी साधना करा काही. अनु साधन जत्तानी वेणी। वा रे वा। वत्तानु जीवनात कार्य पार। हा, पडेवाळ छेनी। अरे। आओ। वाह रे परली। चार घाट लागच राजू। वा रे वा। कतरा? चार घाट। स्थूल, हा। सूक्ष्म, वा रे। कारण, हा। आणि महाकारण। महाकारण। जना ये चारी घाट चढ जाया। वा रे वा। चलो रे भाई। हा वा। चारी घाट उतारो। उतारो। पार। पार। जना चारी घाट लंगेर बाद। वा रे वा। ऊपर, हा, तीन वाट छ। शाबास। अन तीन वाटा कुणसी लागच के जाऊन छु। हा। कुणसी? कुणसी? इडा पिंगळा। हमारे चालू विषय बदल हमारो शशीर भैया कडेती प्रेम द्यालो समती 21 रुपया बदल धन्यवाद। वाह। करण संत के, हा, ज्योत से ज्योत जगाते चलो। प्रेम की गंगा वाहते चलो। त्रिवेणी संगमाच्या काठी। हा वा। होती जीव शिवाच्या भेटी। वा रे वा। आणि तेथे एक वाट उरफाटी मार्ग पश्चिम दाविला। जत्तानी वो रस्तान हम लागानी। वा रे वा। वते ताणू भजन करे वालो छेनी। छेनी। वा। सारी रात जागली। हाती काही नाही लागली। हा। वा रे वा। जत्तानी वो रस्तान हम चढे वालो छेनी। शाबास। वत्तोनी भजनेरो पॉइंट। हा, कळे वालो छेनी। कळे वालो छेनी। छेनी। वा। बोले सारू तो खूप वात छ। हा। हसाडे सारू बक्कम छ। बक्कम छ। वा रे वा। पण एम काई मळे। हा। एम वात लाभेवाळ छेनी। कारण आडा मोडारी लागच रे वाट। हा, दयाळू मन सुसेनी वाट। कुआ उपरली काठ। वा रे वा। मन, हा, सुसेनी वाट। वा रे वा। आणि वो वाटेन जाय करता। हा। इडा, हा, पिंगळा। वा रे वा। आणि सुषुम्ना। सुषुम्ना। जरूर। वेन केदीने म्हणजे एको काई? हा, हा। भागेनी। वा। आणि वंदरो मेळ छ त्रिवेणी संगमे पर। वा रे वा। त्रिवेणी संगम म्हणजे काई? शाबास। ई नाकेरो भाग। हा। याने प्रकार जो। वा रे वा। ई नाकेरो भाग। भाग। ई आकेरो भाग। हा। ई आकेरो भाग। वा। आणि छता अष्टगंध लगा मेले। शाबास। छता टिको लागच। हा। कोणा कसं त्रिकूट। वा। येना कसं? त्रिकूट। त्रिकूट। हा। जना चारी घाट वलांडेर बाद। वा रे वा। चारी घाट वलांडेर बाद। वलांडेर बाद। वा। डोकरी गीत बोली राजू। हा। कना? डोकरी। चार घाट वलांडेर बाद। वा रे वा। डोकरी गीत बोली। आणि काई बोली? वा, वा। हा? आओ। पाणी पाणी येना। गारारी। घोर घोर मंज्या पागडी वाळवे। काई विचारू नी तमने ना। हा। डोकरी मंज्या केन की राजू। शाबास। पडी पडी रंगारारी। घोर घोर मंज्या टोपी वाळवे। मंज्या म्हणजे काय? हा। हीच बात समजली कोनी हमेन। शाबास। पडी पडी ये। नगारारी घोर घोर मंज्या पागडी वाळवे। मंज्या म्हणजे कोण? हा। अन ते वा। कत लेगी वोन? हा। हा? आओ। 800 साखर। 800 साखळी। 10 दरवाजा। 800 साखळी म्हणजे कत? हा। जे वेदेम छेनी। पाच कोण गीदेम छ। ये याडी रे। गीदेम। जे पुस्तकेम छेनी राजेश। ये याडी मस्तकेम छ। राईट? वा, वा। इंदुरे। मस्तकेम। 800 साखळी म्हणजे सुती। बरे। अष्टपौंगलिका। हा। अन 10 दरवाजा म्हणजे? दसवो द्वार। दसवो द्वार। कवडा ज्ञान छ रे हमार। हा। कारण ज्ञान कतेसु। बुद्ध हमारा। कतनी कतेसु। नाथी। रया सो रई गुरु। हम हैं उनके साथी। कारण ये याडीन हात जोडन के छ। अरे वा। येन एक विनंती करूची याडी हो। हा। नानक्या सो तीजो भाव छ तमार कन। शाबास। नानक्या सो तीजो भाव। हा। आणि आजेर भजने मुखार फेक दो या। फेक दो, फेक दो। हा। कुणसो राजू? एक तीजो भाव। एक तीजो भाव। हा, 1 किलो बोटी लाव तम। 1 किलो बोटी लिया। दन दितवार रे। दन दितवार रे। उंदुर बापेन पामणो बलालो। दोई बापेन पामणो बलालो। हा। अन समधी समधीन कन कन बेसारो। कन कन बेसारो। दोई समधी माहिती अनापोच सरपंच कुणसो वच ते कोस। म्हणजे? दोई बापेर माहिती। अनापोच म्हणजे? केमा वोटिंग ज्यादा पडस। वोटिंग म्हणजे भाऊ? दळी। केमा ज्यादा पडे। वा। हा। हा। उंदुर बापेर वक्ती भोगनाम करची हानून जा, जसो काय JCB खोरा दसरो। उंदुर बापेर वक्ती। वा। थपी थपीच पडस। वा। आपणे बापेर वक्ती हानूच लावचो, पण कोणता ढळकाती ढळकाती ती लहर काढच। आज वो मासी छे। आता छे रे। आज काही कमत तांडो आचोस। एकच नंबर आहे। हा। हा। वा, वा। आज काही केवू लागेल। हा म्हणे। आय बरोबर देखली रे। हा। एक नंबर सेवा राजू। वा रे वा, एक नंबर सेवा। हा, हा। गमको आहे काय म्हणतो? वा, वा, वा। हा। पण जीवता प्रेम यायचे आहे। शाबास। हा। जरूर। आज मी तो पिवळो शेलावलो दादाच काही। हा। हा बाई, 1 किलो अंगूर लाव। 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 एक एक खाईन। म्हणजे? झुमका, झुमकाच गल्लच। गल्लच। काय? झुमका, झुमकाच गल्लच। हा बाई, 1 किलो शेपला। हा, चाकूती काटेर काम छेनी। म्हणजे? शेपेनच गल जाव। हा बाई, आधो किलो टोपरो ला। हा, अडकी दाती तोडेर काम छेनी। म्हणजे? टोपरेर काचला होबोच गल जाव। पण कना? कना? आबा खरायाच ना। वा। पण आप खरे नी दादा, तो थूक गल मत आप। ए, हा, हा। मानना ना लागेल। हा। आप छेनी। छेनी, छेनी। हा। हा। हम खराया कना? बापेर मुस्कारो ठालो वेजाय छे ना। म्हणजे? से दांत बगारा पकड लिए छे ना। वा। पच बापेर सेवा सुरुवात। पच सेवा ना? सुरुवात। सुरुवात। नात्या, पोत्या, गणकोत, आते ती वत्तानी ढटे। हा। हा रे। वा रे। हा। वापस सेवा सुरुवात बस। पच सेवा ना? सुरुवात बस। हा, मोठ बोली आहे। वा रे वा। ए फुफा। फुफा। मा। लपसी खान। लपसी पील फुफा। फुफा के बेटा माई जाय, गलाय। मोटो छोरा आहे बा, सेब खो, अंगूर खो, कळजे डळी बकाड दू तो। बाप के बेटा माई जाय नी गलाय। हानू वेजा सेवा। हानू। हाव। वा। पण एक एक डोकराई भारी रंगीले। हाव बरा। हाव। हाव। असे डोकरा वेगळे। म्हणजे? एक एक डोकरा। हा? कोण काही के बा सेब खोनी? हा। बेटा माई जाय नी गलाय। अंगूर खोनी? माई जाय नी गलाय। नानक्या छोरा काही बा दारू पीच, जातो वेतो धकेल देनी कस। हा बा। असे डोकरा रंगीले। खरं? हा। कहू तो। मा मरी जा। न कहू तो। बाप कुत्ता खाई जा। अब शिके पडे छचारून screen touch mobile रेणू राजू। रेणू, 12वी छे छोरा शिक मेलो। 12वी छे छोरा शिक मेलो। शाळाम छ भाषा से। शाळाम छ भा। बिझनेसमॅन छ। बिझनेसमॅन छ। हा। वन मोबाईल रेणू screen touch. वापर रेणू। हा। 70 वर्षे डोकरा कन आंगळी फेरे मोबाईल। 70 वर्षे डोकरा। 70 वर्षे डोकरा। आंगळी फेरू करिये। फेरू करिये। कुणसी डोकरी मिस कॉल खपका दी। आता, आता सिरी बे। आता डोकरा कन मोबाईल धकाय कोनी। आता डोकरा खूप आछे। आछेच, आछेच। आछेच। आता डोकरा। आछेच। आताच कळस। छ। हा। सेवा कस छ जको। हा, कुणसे बापेर सेवा चालू छ। हा। आणि कुणसे याडीर सेवा चालू छ। जे टोपी धोळो सपिये। आपण केलो येर सेवा जोरदार चालू छ। जे सेला धोळो सपिये। आपण केलो ये डोकरार सेवा जोरदार चालू छ। जे धोती निळी विये। आपण केलो डोकरार सेवा एक नंबर वेरी छ। हा बा। जे काही डोकरार टोपी काळ वेरी बी, धोती काळ वेरी बी, आपण केलो डोकरार सेवा दंडाळी खपकारे छ। वा, वा। हा। आताच कळच। कळच, कळच। आणि ईच शिकाय सारू। आज आयचा। आज आयचा। हा। बरोबर छ? शिकलो भी आता। अतरा जरी शिकलिदे। हा। तरी बस वेगो। शाबास। हा। वा रे। अतरा जरी शिकलिदे। तरी बस वेगो। कारण मान मर्यादो शिको। हा। आबा? वा, मान मर्यादो शिको। लारा वेगो जको वेगो। आप मत वे दो। हा। वा रे। सामकी याडी जेतालाल महाराजेन बलाव। बला, बला। भाया। अरे सामुटी गेवणी तम। हांगोळी करलो। तम। देव पूजा करलो। तम। पच चले जाओ। तम। अतरा लारेती बलाव। बला। हा बा। अबे बला। हा? ये बेटी जो कोण बला। म्हणजे? दोई भाई काही हाटेन चले गे। हा। दोई भाई भाई हाटेन चले गे, नानक्या काही आवगो घर। हा। वो नानक्या केवाळी, बाबा, हा। हमार वांदर तर काय तो? हा, बला। हा। ये काही बोललोच काय रे? ये असो वेगो। हा बा। हा। कती कती। वा। सामकी याडी जेता भायान कु बलाव। बला, बला। भाया। आओ। घरे सामू आम्ही तम। तम। हांगोळी करलो। तम। देव पूजा करलो। तम। आणि पच चले जाओ। तम। हमारी याडी। हमार बोल। हा? आगले माहिती झाकारे वाली। काय? कता छिये तू, कतरी वाट देखरी चू। म्हणजे? तू कतरा आणि कतरी। आव जाय सेवा भाया। आय। म जाय जेतालाल महाराज। येणार भोजाई देवरेन बलाव। बलावा। हा, नानक्या बाबा। नानक्या बाबा। धोरू वाळो। धोरू वाळो। छेळी वाळो। छेळी वाळो। लकड़े वाळो। लकड़े वाळो। भजने वाळो। भजने वाळो। येन भजने बलाव। केना? सीताराम। काय? छोटा थम्स अप इधर आ। हा, येन बलाव। ढोलकी वाळे तो भजाई वेगळोच बलाव। काय कर? ये ढोलकी वाळे। काय कर? कोको कोला बरा कला। अशी भोजन घोळन पिलू चाटन खाणू। कारण मान मर्यादो। पाणीम डुबगो। पाणीम डुबगो रे। हा, वा, वा। अबे छत्या तो बापेन बाप कोनी केरे। याडी नी याडी कोनी। याडी, याडी कोनी केरे। वा। बापे तो उर्फ नाम लगा नाके। उर्फ नाम। काय? बापेन केरे जो कत गो तो कटकर। बापेन कटकर। कटकर केरे। याडी फटकडी। हाव परा। हाव। काही वेगोच बी काही ना। शाबास। हा। से धिंगाणो वेगो। से धिंगाणो वेगो छे। वा, वा। कारण सेवा भाया। ए मोतीवाला। ए जेतालाल महाराज। हा। कना आयची। वा रे वा। ये जगेर मायरो अंधारो काढे सारू। हा, कना आयची बा। कना आयची। वा रे वा। अब भजनेर सुरुवात छे। पारी दी बाधलो। काही को भजन। वा रे वा। पारी दी बाधलो। ग्यारा रा, केती छाले छी रा, केती छाले छी। आता बेटे पनी ताई रवान रे। येना कुवळा केची रा, कुवळा केची। येना कुणसो चष्मा लगायची रे। बाबा। पारी दी। आता बेटे पनी ती वान रे। येन कुवळ केची रे, कुवळ केची। ज्ञान पाणी ती पातळो छ। पातळो छ राजू। वा। बेटे जको। हा। पंडित। ज्ञानी छ। विद्वान छ। वा। वा, वा, वा। हा। ये घर तो कई मनक्या चले गए माहिती। वा रे वा। आणि जायवाळा जायवाळा छ। हा। पण एक घरेन डाकी केन जमेनी भेना। हा। लक्षेम रखाडजो। वा। ये धरती परती राजा चले गए। महाराजा लोग चले गए। येनही भी तम डाकी कोचो काई? येनही डाकी किया तो जम जाय। ये पति रामराव महाराज चलो गो। वा। वो देवळेन डाकी किया तो जम जाय। जमेनी। पण 2 रुपया रावला काई के जाव सा। येनी डाकी केते ही। हा। वो बढ़िया आव, तमे राव काई भजन। हा। डाकी, ये मंदिरे माहिती रामराव महाराज चलो गो। हा। मंदिरे डाकी कोचो तम। ये सभागृह माहिती काही लोक जायवाळा छे, डाकी कोचो तम। हा, हा। तीन घर डाकी दकारेच कर। हा। काल बापू जाणे आहेस तमारा। बापू आहे, बापू। फेरशी बाई म्हणते, दूध मूध नव्हे तो दसा औषधी तो। हा। चकच कळच कच वंदून। कळच, कळच। हा। बापू भविष्यवाणी वाचे वाळो छे। हा। डाकी कोचो तम। हा। डाकीरो भावार्थ कळच तमे। वा रे। डोंबरी आव। हा। तम गोरमाटीन डाकी कोचो तम। हा। अरे वातच कुणस से। हा। हा। वा रे। अरे। हो। तारो लोई छ। हा। तारो समाज छ। शाबास। सतरंग बोल। हा म्हणे। तारो लोई छ। वा रे वा। तारो समाज छ। अरे बापू। हा। वा रे वा। ए भिया, हरियाणा मा भजन कोई न। हा। प्रेमदास महाराजेर कौतुक किदो। हा। मग गोविंद भिया भोपापुरी वालेर कौतुक किदो। वरांगली वाले चंदू महाराजेर कौतुक किदे। गोविंद मरो कोनी मुत मुत। बरोबर। पण खोर करून मरो कोनी वो, ये बोले गामे। काई आचो बस। हा। तमारो काई आचो वालो, काई लोकिन दाखवतो छो। हा। तमे काई आचे मरे वालो छो काई? ए हानू मरिये। हानू न मरिये तो आपण मारिया। पण मारिया बेटा तुम्ही। हा। जमीन वाटरो भी है। हा, हेच कच लोक, आपण जर छोटा लोकून क्या तो आपण भी छोटा दिया। हा। आणि हेच कसं आजी। हा। मेले कधी कधी येतात, ए, कांदे बी। कधी कधी येतात? पोचो, कुणी बसलाई पिलेगिन करा दीस। हा। लाज वाटीन तमने, तमारी याडी सरी छेनी। तमारी याडी पिलेगिन करा दीस बी। एना लोकून बोले। ए, ए, उंदरी। तमारी याडी, तमारी भेन छेनी रे। छेनी। गोरमाटी, गोरमाटी यात्रा बरोबर तमने लाज वाटीन रे। हा रे। ये कधीतरी भेले भाले छे काई को। ये छेनी ये। हा? ये मुसलमान पेटे। सगळं निघून shopping करता। बोले बे, तो काई कोनी। तो छेनी बी उगाच म्हणजे तू। तू कसं म्हणतो? चालवलं सोड। कोनी, जरा खाली शरम वाटे ते जाऊ नी। हा, म्हणजे कार्यक्रम YouTube पे चालू छे नी। हा। तम कोचो बुरी बसी बाई म्हणजे प्रेम कराव। हा। भेटिया वाली। तू कना देखो रे, किती चोको। सदरो रे, जरा सदरो बड़ा। हा। येनुन मालम छेनी लागती कोण छे देखो। हा। लागती टेबा छेनी। सर्व की आम पूरो खरंच मला ना। कारण ध्यान रखाडो, म कोनी केवालो। हा। वाघेरो पिला वाघ वच। वच, वाघ कतरा येते भोपोरिया पण लोईस। नागेरो पिला नाग वच। वच, साप सपोळ्यास। कारण डाकी माकी केरी गोमत भजनेती भजन वेदो। हा। लढेरी वे तो ज्ञानेती लढो। लढो, आप हनुमान मानो, हम भांडे करा। वो तो भिड़ जाए। म काई तमेन खराब बोलरो कोनी। काई बाबा, फक्त डाकी माकी को मत लोक। हा। लेकिन घरे डाकी के जाय, सवार कमी जास्त वेजाय बेटा। हम चले जाय, मग घरे कडे कोई काई वेजाय तो वंतरो तांडो सळगाय। हा। आगार लगाओ मत। कारण के जाऊं छू, सहज बोलणे, हा, हाची उपदेश। उपदेश। कारण आओ। मन मालम छ राजू। हा। काई करेती काई वच। वच। आणि काई वेवालो छ, मई भविष्य देख मेलो छ। बारे। हा, हा। कारण आओ। बाबा, आओ। ओरिजिनल सोनो शेर अंगारे आये काई? हा। शेर नाती लेगे काई भाव सार कोण मला। बस। जप जपन 10 वाजता आवतो मार धाके दिया। हा। जपते जपते 10 वाजता मार धाके दिया। हा। अतरा डर छ। अरे ओरिजिनल सोनेन कधी फेक? फेक, फेक। कधी आवाज बसवा। वच। हा बा। जो सोनोच ओरिजिनल। हाव नी रे? आपण मग काय केलं, सोनोच छे। हाव। हाव। तरी बी वरून कळे नी। हाव। काई बोल रे छो। वा। अरे, हाव। भजन केलो छे। पाणी दी। धरतीतीच पाप भारी। अरे वा। साधू संत। हा वा। मार तुकारी। अरे वा। काई निंदेर माई सुतोची रे। यानी केती छालायची रे, केती छालायची। पण वात काई वेगी राजू? हा। हमार तांडेम घिसलडा आवगे, दी घिसलडा। वा। घिसलडा। आवगे। आवगे। हा। अब काळे मस्त घिसलडा हो। हा। आवगे। अब आवगे। हा। मार बाप केला आणि जो। चल। फाशी टाल। आणि आपण वगैरे फाशी टाल। लिया। मै नानक्या सो तरक तरक धाटो चलो। हा। मामा, हा। लगा मको हमार पास। बेटा, 340 लागी केला। हा। मको 370 ला। शाबास। पण असो भजाई छी ना। हा। ये तो कसंच काढूस को लगा। वा रे। आज तो मारा आयरन पाहिजे केला। हा। गरम कीदो। कीदो। अन तपायो। तपायो। पण काम काई कर मेलो राजू? हा। खण मारेरो काम। हा, कोरी साबू दे मेलो। अन बोलो आकुडा ती जाग बतायरो काम। हा, घिसन नाक। पास तपा नाको। तपायो। अन आयरन ये पर। आयरन ये मेलो। अन कोरी नाम रे येसु। येसु। कोरीन का येसु? हाय मारू सु। कोरी वतच घण खपका। येसु। हाय मारू सु। कोरी। वतच घण खपका। येसु। हाय मारू सु। कोरी। वतच घण खपका। पण ये घिसेलदार मातेम जू खजायला लगी। हा। ये हातेती खजाले रे। ई वळो आकुडा मातेम घालन खजारो। येसु। हाय मारू सु। कोरी वतच घण खपकाई, मातो दानो दान खपकाई। मै एकडी। हा। अन मार पास। एकडी। एकडी। वा। बरोबर छे? हा। कर्मे कर्मे ती घण पडेवाळो छे। वा रे। घण? कर्मे कर्मे ती। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। हा बा। ये है अर्जुन गीता का ज्ञान। तम जरी आधारे माई जपरे भी हो। वा रे वा। तरी वरकन वजालो छे। छ, छ। वरकन? वजालो छे। पलाटी लगालो जरी तमार हातेम छे। पण भुंडा लगायवाळो ऊ छे। ओरे हातेम छे। तुरी पेरनो। आपणे हातेम छे रे। पण फली लगानो। हा, ऊ छे। फली जरी लगा दियो। वा रे वा। माई बीजा बनानो। ओर हातेर माई छे। ओर हातेर माई छे। वा रे वा। खरं? आओ। एका एका योनी। कोटी कोटी फेरा। अवचित लागे वारा। मानवाचा। मानवाचा। वा रे वा। अरे आता लाईट छे। हा। पण कधीतरी डीपी छे। डीपी कधीतरी भेतो। वा रे वा। सब स्टेशन कधीतरी। हा, छे। पण धुंडेर वेतो जाऊन लागच कत। वा रे वा। सब स्टेशने सामू जावा। हा। आणि जना सब स्टेशने चले जाया। शाबास। जना खरो ज्ञान। हा, कळिये। जना कळिये, जना। कळिये। बरोबर छे। वा, वा। जतानी लोखंडेन पारस लागेनी राजू। हा, वतानी लोखंड सोनो बनेनी। वतानी लोखंड सोनो बनेनी। सोनो बनेनी। बनेनी। हा। बरोबर छे? वा, वा। पण मन एक बात ध्यान आवच राजू। मन बात ध्यान आवच। हा। मार लॉकडाऊन मार गामेती पुसदेती एकच एसटी रे। शाबास। एकच एसटी। हा। 3 वाजता एसटी छोड। छोड। आणि 4 वाजता पुसदेन होटो। राजा। चली जा। वा रे। एकदम विचार करती वेगी। वेगी, वेगी। हा। हा। 18 वर्षेर छोरा काई किदो? हा, शेला फेक मेलो। एक नानक्या शेला फेक मेलो। वा रे वा। आणि तीन मनक्या सीट। एकलो जीत मेलो। उई बेसेनी। लोकुनी बेसे दे। आवडी दादागिरी करू। हा। उई बेसेनी। लोकुनी बेसे दे। 70 वर्षेर डोकरा। आयो। बेटा बेसेन बडा, तार बापे सीट चुकला। हा, बेसे दे। वा, वा। जागा जीत मेलो छु। शेला नाक मेलो चुकला, सीट मार छे, मग काई बेसे देवाळो। छेनी। छेनी। वा। ठीक छे। हा। मारवाडी फाटाप गाडी थांबी। थांबी। डोकरा मातो चलाय। चलाय। ये आवडा शेलाम तीन मनक्या सीट जीतच केला। हा। आपण धोती तो लांबच छे लाय। वा रे। आपण धोती लांब छे। पुरी एसटी वेळा मारती म्हणून लात घालून बार काढ उतर केला। वा रे। लोक लात मार मारून बार काढत छे ना। हा। वर हातेम छे, वरे। हाते। हातेम मारे लोक लातेती मोकळो करत छे। वा रे वा। मस्त रेणो। हा। काई न करणो। हा। तमेन वाटो ए जात नानकी छ। हा। पण 10 टायरेर गाडी वटा सकच। हा। असो काई मोबाईल भाग छेनी। छेनी। बिचू नानक्यारो चाय मोटोरो। दणको सारकोच बेसच। फुका सारकोच बेसच। वा, वा। काई लो लो मत। हा। मस्त रिजो। वा रे वा। खरे। आओ। मोत काळेर भेन छे। वा, वा। मोत कहे मैं जम की दासी। हा। एक हाथ मुदल एक हाथ फांसी। वा, वा। मोत ब्रह्मेन छोडी कोनी। हा, वा। विष्णु छोडी कोनी। वा रे वा। महादेवेन छोडी कोनी। तमेन काई छोडेवाळा छे। हावनी। तमने ना काई छोडेवाळा। काई छोडेवाळा छे। वा रे वा। तरी कोचो मीरा एकातर छे कन? हा। तुळशी झाडेन सुकावच करन केले। वा। मीरा एकातर। मीरा एकातर। नाक दो बापू बेटे जप। हा। चेपल जावच। औषध करेवाळा खानदान येंदूरच सोत कंपनी। टोटल। मीरा एकातर राउंड अप येंदूर बाप तयार कीदो। हा। सेव तो कंपनी पॅकिंग करेन येच भेटते। Yes, yes. पण येतून बालन छेनी, वोन बणायवाळो बाप कुण छ? हा। वोन बणायवाळो ई बाप छ। ई अनिल बणाव। ई बणायच, तम सिपेवाळ छो फक्त भुर भुर भुर। हा। बणायवाळो म छूं, कूं बणावू छूं देखो आप। हा। कारण? हा। का करो छो? हा। पाणीती पातळो। ज्ञान रे केती छालेची रे, केती छालेची। आज पेटे। पंडित विद्वान रे कुवळ केची रे, कुवळ केची। येन कुणसो? चष्मा लगायची रे। वात कथा केलू जको तो कळी जाय। हा। नारती कुण छ जको तो कळी जाय। हा। हा? वा। कारण की अशी हांगोळेम जम जाय। हा। पण आता धुंदारेम लोक जमच काई? हा। लोक टावर पुरता उकरून फेकच येऊ। बरे। हवा। हा। काई वात वेगी राजू? हाव। वात काई वेगी? हा, मार बाप जको वो ती पंढरपुरे सामुती खिलारी बळद लाय। लाय। ती खिलारी बळद। हा। 1,70,000 जोड भिया। बरे। सारी तांडो जोड देखेन आय। आय। पण एकदम। हा। आणि एक बळदेन काई वेगो को। वा। ऊ बळद पगच खोर। हा। मग एक डोकरान बलन ला। वा। नाना, हाव। आचो बळद पग खोर। खोर। बेटा, ये पेट सुनी उठगी केला। बरे। बस काई करू लागत। हा। सोपा औषध छ। सोपा। घरे मुरका खोली वे नी। हा। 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 मुठी भरन खोली ला केला। ला। अन पुचडी पकडन माई छोड। छोड। म हानूच किदो भा। वा। बळदेन डोकरा कोचू मुठी भरन खोली ला। लायो। पुचडी वटायन माई छोड दिनो। छोडो। बळद उठन दिल झडकारे लागो। ला। 15 एक दन वेळ मार मासा आयो। हा। वो नाही बळदे नाही वे लागो सा। हा। हा बरं? हा। वो नाही बळदे नाही वे लागो। वे लागो। वो डोकरा कन धाटो। हा। मग नाना। आओ। हा। एवढी या। हाव। काई वेगो? आओ। बळदेन वेरो छूस, पामणेन वेरो छूस। बरे। बळदेन किदो जूस कर नाकरी केला उन्हे। बरे। हानू कर नाकच। हा। मस्त रे नाकच। वा, वा। हा। काई केलो पुरो लोक काई देना मेले। हा। अरे, केरी बजेट काई केतो? आई नी। आई नी। वा, वा। अरे? आओ। अरे, जे। एक वात कोनी, हजार वात केतो आहे। वा रे वा। हा, हसाडेन काई दुसर वात छेनी काई। हा। आचो, आचो हसाडो। हा। यूट्यूब कार्यक्रम जारो छ। शाबास। फक्त गोरमाटी बाई मनक्यान को मत, घाघरेवाळी पिले किम करा मेली छ। हा। तमारो समाज देखेवाळो छ। वा। जरा लाज वाटे छ बोलो। हा। यूट्यूब छ? चालू छ, तम कुछ काई छेनी करा। ओम खोडी। करे लोक हमने मालूम झोलाती मारे देखो। ए, रे, रे, थांब। ओम खोडी भरेल छे काई? करे, का करो छो मा? आओ। बेटे पंडित विद्वान रे। एन कुवळ केची रा, कुवळ केची। एन कुणसो? चष्मा लगायची रे। हाव। वा, वा। लोक मिराये करतर लामेले वे राजू। हा। कोईतरी राउंड अप लाज मेलो। लामेले। कोईतरी राउंड अप लामेले वे। हा। तो कोईतरी। वा रे वा। हा, वेगवेगळे औषध लेन आयेस लोक। आयेस, आयेस। फक्त अतरा को मत। हा। ये मिराये करतर छ। हा। आणि कई झाडेन बाळ मेलेस। वा, वा। अतरा तरी को मत। को मत। करतानी भजन थोडसे मुद्दे प्लेट भिया। वा, वा। करे? आओ। भजनेर मुद्दो छ। हा। पानी से पतला ज्ञान। वा। धरती से पाप भारी। भारी। आणि काजल से काला। कलंक। कलंक। वा रे। तीन वातेती बचन रो जीवनेर माई। शाबास। तीन वातेती बचन। रो। रो। वा, वा। ये तीन वाते जेन कळगी। हा। वर जीवनेरो हित। वे जावच। वेन वेळ लागेनी वेळ। लागेनी। करतानी बार वेळ वेगी काई मामा? हा, धन्यवाद। गोपाल कृष्ण भगवान की।